छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के न्यू व्लॉग में। आज हमन जाथन मोर मइके, तो आज आप तुमन ला दिखाहूँ वहाँ के वीडियो और मोर रिजल्ट भी निकालहूँ। तो कॉलेज जाबो दुर्ग के, और ये दे कॉलेज ला भी दिखाबो। ये दे हमारे बाबू भी रेडी हो गए। ये दे चश्मा हाय कर दे बेटा, हाय कर दे, हाय। हाय कर दो बेटा, अप्पा दे दो उन लोगों को। हाँ, तो संगवारी हो, बाबू रेडी हो गए, हमन जाथन। पहले दुर्ग जाबो ने, एकर रिजल्ट निकाले ला, ओकर बाद फिर जाबो ना, कौन गाँव हरे तेला देखाबो, बड़े जन नदिया है, तो देखाबो ना ओला, ना जी? हाँ। आज मइके जाने के एकदम बन ठन के सवार हो गए, दस सुबह परेशान कर दे। ऐसा नहीं हो होता। सुबह चल के परेशान कर दे रही। चल, चल, टाइम निकल पानी। तो चलो संगवारी हो, बने रहा वीडियो में। तो जैसे कि देख सकते हो संगवारी हो, ये दे हमन निकल गए हन। ये दे मैं, मोर हस्बैंड, ऋषभ, बारी बन ठन के जावत हन। तो संगवारी हो, अगर आप मन नया हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू और आप मन ला नया नया वीडियो देखे मिली। ये दे हमर बाबू, हाय कर दे बेटा, हाय दे, हाय कर दे संगवारी हो। कैसे लगत हमर बाबू, तेला कमेंट में बताहू। तो आगे बने रहो संगवारी हो वीडियो में। तो संगवारी हो, देख सकते हो हमर एंट्री हो गए भिलाई में। ये दे भिलाई के नजारा देखो, ये दे भिलाई चरोदा हरे। तो जल्दी जल्दी जावत हन संगवारी हो, देख लो आप मन ह। ये दे अब हमन पहुँचने वाला हन दुर्ग। तो संगवारी हो, ये देखो, ये हरे हमर दुर्ग, ये देखो, ये हमर दुर्ग है। और एकर जस्ट सामने मोर कॉलेज। संगवारी हो, हमन आ गे हन दे हमर कॉलेज, मोर रिजल्ट निकालहूँ, मायके आके आए, रिजल्ट जरूरी भी है, अभी मोर रिजल्ट तेकर कारण निकालत हों फाइनल ईयर के। ये हरे हमर कॉलेज, तो अंदर दिखाहूँ संगवारी हो, तो आप मन बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, ये दे आ गेन हमर कॉलेज, ये दे हमर कॉलेज के नाम है हेमचंद यादव यूनिवर्सिटी। ये देख सकथो, ये दे सामने के ऐसे। तो संगवारी हो, ऋषभ के मम्मी चल दिस निकाले बर रिजल्ट, मैं धरे हूँ ऋषभ ला। ऋषभ है एती जाहूँ ओती जाहूँ कि करत हवय, तब तक धरे हूँ जल्दी से, तब तक निकाल के आही, तब तक धरे हूँ मैं। ज़्यादा टाइम नहीं लगा, ऐसे मोला लगथे। तो फाइनली संगवारी हो, निकाल के आगे रिजल्ट ल देख सकते हो आप मन ह। तो चलो चलथन आगे आप मन। संगवारी हो, मैं निकाल दूँ रिजल्ट ला फाइनल ईयर के। अब हमन जाथन मोर माँ घर, तो आप मन ला दिखाहूँ वहाँ के वीडियो, तो बने रहू वीडियो में। तो जी, हाँ जी। अभी घुमाहूँ के संगवारी हो, कहाँ कहाँ घुमाहूँ? घुमाहूँ संगवारी हो, अभी आप मन देखत रहू वीडियो ला। कहाँ घुमाबे जी ती? चलना घुमाहूँ। तो संगवारी हो, कॉलेज ले निकले हन, अउ एला देख लो, वो देख लो कपड़ा ला। तो संगवारी हो, जात रहेन आगे, तो ये आगे वहाँ खरही असन मोर बर सूट लेके आगे, सही में। जैसे कि देख सकत हो संगवारी, तो फिर भैया वो दिखावत हे। तो ये बने रहा वीडियो में। तो संगवारी हो, ये इला ले हे, इला मन करे कैसे कमेंट में बताओ। और तो चलो अब लेट नहीं करें संगवारी, फिर से आगे चलते हैं। चल, कैसे करत गाड़ी में रे, क्या कर रहे हो, क्या कर रहे हो? देख सकते हो संगवारी हो। तो चलो हमन पहुँच गए हैं दुर्ग, ये दे, इसे तो बस स्टैंड में पहुँच गए। तो चलो आगे चलते हैं। तो संगवारी हो, ये तो ले डरिस अपन बर सूट, काबर कि मोर बहुत दिन से कहत रहिस हे, तो हव कहे रहे हूँ, तेकर सेती ले हूँ। अब ये हरे राजेंद्र पार्क संगवारी हो, मस्त ही गार्डन है। अब यहाँ से मैं तुरंत ही निकलता हूँ, ओकर बाद आगे थोड़ा सा जाता हूँ, फिर आथे एक ठो चर्च है, एक बताथे कि एक बार इहें खाए पिए में बिकट पेट के फूलत ले कहिके। तो फिर ये हरे चर्च, ओकर बाद फिर से मैं गाड़ी ला बढ़ाए हूँ, दन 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 दन। तो फिर ओकर बाद हमन सीधा पहुँच गए कहाँ, बस स्टैंड। तो ये हरे बस स्टैंड दुर्ग के, देख सकते हो ऐसे आवे नगर। तो फिर इहाँ से ओकर बाद में 1 मिनट भी यहाँ पे रुके नहीं हो, बातचीत नहीं करूँ, गदगद गदगद लेके मैं सीधा फुलगांव चौक पहुँचने वाला हन हमन ह। ये हरे फुलगांव चौक, सीधा सीधा जाबे तो फिर बालोद हे। अउ हमन ला कटना यहाँ से राइट संगवारी हो, तो एमे ले कट देता हूँ मैं फट से, ये जाही सीधा अंजोरा बर, अंजोरा। तो फिर चलो, फिर लेट नहीं करन, आप मन ला जल्दी से दिखाथन हमर ससुराल गाँव के नज़ारा। तो देख सकते हो संगवारी हो, ये हरे फुलगांव चौक, नदिया ओवर ब्रिज देख सकते हो। आप मन ला दिखा दें कितना पानी देखथन संगवारी हो, बहुत दिन बाद आवत हन। तो ये हरे संगवारी हो, देख सकते हो शिवनाथ नदी। ये अतना भरे संगवारी अभी पानी। एकरे नीचे में बहुत हादसा होथे, वही डैम दिखत हे, तेन वाला पुलिया में बहुत ही हादसा होथे, आप मन देखे भी हो। तो चलो, तो संगवारी हो, मैं पहुंच गया अंजोरा, वो दिखत हे राजनांदगांव बर सीधा सीधा रोड। अउ ये मेर ले हमन ला कटना है खाड़ा बर, जो मोर ससुराल गाँव है। अउ ये मेर हमन लेवत हन घर बर, माँ मन बर केला सेब वेब लेवत हन। तो ये ऋषभ ले एक ठन छील के खवावत रोवत था। देखो, तो ओकर बाद फिर हमन तुरंत निकलबो। ये दीदी पैक कर रहिस, बांधत हे केला ला, एला लेहन। तो फिर चलो फट से निकलथन। तो संगवारी हो, मैं निकल गया हूँ अंजोरा से और पहुँच गया थनौद। थनौद गाँव ला आप मन जानते हवो, जो कि बहुत ही मूर्ति कला म बहुत ही फेमस है। यहीं बनथे सबसे ज़्यादा मूर्ति और बहुत ही बड़े बड़े, बहुत ही अच्छा। कहीं भी सर्च मारो तो फिर यही गाँव के नाम ही आही, थनौद के। देखे हो सकता है, मैं आप मन ला कल दिखाऊँ संगवारी हो। देख सकते हो, ऐसे हवे गाँव, एती बर दी, ए दे लेफ्ट तरफ हवे रद्दा, वहाँ करथे पूरा बनथे ओती बर। तो आप मन ला हो सकता है फिर कल दिखाऊँ। तो फिर आप मन वीडियो में बने रहो, सब्सक्राइब करके रखो, नवा नवा वीडियो आप मन ला देखे ला मिली। तो चलो फट से चलथन अब हमर ससुराल गाँव का, एक गाँव बचे फिर हमर गाँव है। तो आप मन कौन संगवारी हो, संगवारी हो, हमर गाँव के बड़े जन नदिया ला, ये बहुत बड़े नदिया है। ये नहीं देखे संगवारी हो, जरा दिखाऊंगा। तो संगवारी हो, सीधे सीधे जाबे तो ये हरे निकुम, हरे चंगोरी। चंगोरी। ए देख सकते हो संगवारी हो, हमर ससुराल गाँव के सीधा जाबे तो चंगोरी। अब वो देख कटे खाबर रद्दा, तो एती कटना है हमन ला बड़े पुलिया साइड। तो ये हरे खाड़ा गाँव, खाड़ा गाँव शिवनाथ नदी। ये देख सकते हो संगवारी हो, कैसे हरे पुलिया। अभी ज्यादा पानी। अरे रुकना बेटा, होना दे। ये देखो, नदिया देखो। देखो नदिया। तो संगवारी हो देख सकते हो, ये हरे शिवनाथ नदी। छोटो बेटा, छोटो होती देखो। उधरे, वो मेरे, वो मेरे। तो ये हरे संगवारी हो। वो दे, वो देख तो, वो मछली बड़े, वो मछली। ये हरे संगवारी हो, अब ये हरे। ये सामने गाँव, खाड़ा गाँव। ये सामने गाँव संगवारी हो, पानी भर दिने, बिछो बनो पानी गिरी, तने कर गाँव पूरा भर जे संगवारी हो, सबके दर्दी दर्दी काम से नियम। ये बाबू हर रोज संगवारी हो, मोबाइल धरे बर, तो बने रहा, एक कनो। तो संगवारी हो, ये जस्ट पुलिया नाक भी, ये देख सकते हो खाड़ा गाँव, ये हरे हमर ससुराल गाँव। चलो फट से चलथन, टाइम नहीं करन, काबर बहुत टाइम हो गया, भूख भी लागत हे, तेकर से चलथन फटाक से घर में मिलथन, बने रहो वीडियो में। संगवारी हो, हमन पहुंच गए मोर मायके के घर। ये दे मोर बसंती रखा है। चलो आप मन दिखात हूँ। ये दे मामन के घर हरे। ये छोटे से ही संगवारी हो, हमर मामन के घर है। ऐसे दिखाओ, ऐसे। ये छोटे से घर है संगवारी हो। दे। मामन नहीं है, मामन हा खेत गए है। वो हमन आके बैठे हन। ये दे हमर दाऊ जी बैठे हैं। तो संगवारी हो, मैं यहाँ आग बैठे हूँ यहाँ, लेकिन नहीं, कुछ पूछत नहीं कर, घर में आ गया हूँ, तब बोल मोरे दे, देख ना, बैठे मैं चुपचाप। त बैठे नहीं रहबे त काय नाचबे? त संगवारी हो, मामा ना नहीं है, खेत गए, तो फिर बैठे रहे, तो पानी वानी, खाना वाना बनाते, फिर खाबो नहीं एकदम दबा के। हाँ जी, भूख लागत रहिस ना जी। ये देखो, हमारे छोटे से खटिया, हमारे भैया छोटे रहिस ना, तब के है ये। ये है। हाँ। तो संगवारी हो, हमन पहुंच गए ना, माँ मनाई था, गोठ बात करावे ना हो। हाँ। तो संगवारी देख लेबू, यही हरे खाड़ा गाँव हरे, हमारा ससुराल गाँव न जी। से चिकचिका रहा। तो खाड़ा गाँव हरे संगवारी हो, हमन आ गए हैं। ए दी, ये बैठे, अउ भैया अभी ओती के बर गिस हवे, अउ माँ मन खेत गए, आही अभी शाम को। तो फिर देखबो ना भैया, अभी अब सबके काम, अभी काबर खेत के काम आए, तो फिर सब कोई गए न जी। हाँ। अउ वही नदी हरे संगवारी हो, मस्त। शिवनाथ नदी। सुबह का नौ जाबो तो फिर आप मन देखाबो ना। आज तो काबर आज रात ला रहिबो, तहन काली सुबह घर जब एकदम 5 बजे उठा दूँ मेला हमन तू। नहीं जाओ, सुबह नहीं जाओ संगवारी हो। तो संगवारी हो, रक्षाबंधन पर तो वही तो। शायद तक हाँ। तो फिर देखबो संगवारी, तो फिर बने रहा वीडियो। ये हरे अभी कुछ नहीं है, काबर कि हमन ला लगत भूख, मोला तो केप केप करत पेट है। तभी खाना वाना बना दे, रांधी ने वो। खाड़ा गाँव कती होथे, अब तुमन तो जानी डरे संगवारी, यही हरे हमर छोटे से है हमर गाँव, छोटे से संगवारी हो, अउ थोकन पानी बाढ़ाथे नहीं तन भर जाथे गाँव, पूरा स्कूल उस्कूल पूरा चल जाथे। अउ मतलब पुल बन गए था। पुल बन गए तब नहीं आए। हाँ, त बाढ़ आ जाथे, त एक दरी एकदम ज्यादा ही बाढ़ आ गिस ना, त ना हेलीकॉप्टर में लान के ना एकर भात साग गिरा रहिस इहाँ, रोटी उटी ना हो, डबल रोटी गिरा रहिस ना। हाँ, हमर भैया छोटे रहिस तो इहाँ तक आए रहिस कि बताते। तो चलो संगवारी, ज्यादा कचर कचर नहीं करो मैं एकर से। मैं, हाँ, बाद में देखा तो फिर बने। संगवारी हो, देख ले, इहाँ आगे नहीं, अपन वहाँ घर आगे तो देखे ना, मोला पीटत हे। हाँ, और कोई पीटत कोई बात संगवारी हो, पीटत। अभी चल न ते मर गए, मैं तन तो दोहन हूँ। मैं दोहन देते हैं ना जी। ओ। नहीं तो संगवारी हो, मिलबन बाद में।